वो डंपरन बार टायर तो सीजुअन बार लोफड़ा वाली। वो होय तो मोसीन कोवाय, तो सीजुअन मुकान कोवाय। वो होय तो मोसीन कोवाय, वो तो सीजुअन मुकान कोवाय। दोस्तों, जय जोहार, जय आदिवासी। दोस्तों, आज आपणो इंस्टाग्राम पर वायरल होय रे, तेर गनी फोन लगाड़सुन डंपर न बार टायरा को, तो तेर गनी लगाड़सुन फोन। तो दोस्तों, इन वीडियो का ज्यादा से ज्यादा लाइक ने शेयर ने कमेंट करीन बताड़ दो, अगला सिंगर कुणी गनी लगानो। तो दोस्तों, तो वीडियो का ज्यादा से ज्यादा शेयर करजो ने लाइक ने कमेंट करीन बताड़जो। तो आपण हर कोई नया नया लावसुन दोस्तों। तो चालू सामुलु ओगो। हेलो। हेलो। आवाज आ री? हाँ, आ रही है। ए, कहाँ छे? राजपुर। ते यो मार गाडीन टायर फूट दे, टायर लेन आव रे। गाडीन टायर फूट गयो? ते मार गाडीन टायर फूटी छे तो लेन आव को। हेलो। हाँ। ते मार गाडीन टायर फूट छे तो लेन आव को। हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो कचार आवसी? हे? कचार आवसी? आवसे काय, सांतस मानतस। सांतस मानतस। कोण, अर्जुन बोल रहे के? हे? कोण, अर्जुन बोल रहे के कोण बोल रहे? हे? ये अर्जुन बोल रहे के कोण बोल रहे? हाँ, हासीराम बोल रही है। कोण हासेची बोल रहे? हो। ते तू तर हसत नाही, तर टायर फूट जरा काय करू मार तुफान। टायर काय कतरा एकच फुट्या की असा बारे फुट गया? नाही, एकच फुट्या। एकच काय फुटे रे, बारे फुटे ते गे। नाही, बारे नाही रे, एकच टायर लेन आव कोतलो रे, का के तू टायर वालू के? च्युत बोल रहे के? कोण बोल रहे? हाँ, च्युत बोल रही है, टायर वालू। हाँ, टायर वालू बोल रहे ने। हाँ। अच्छा, ते का छे मी? ये इंखोरच्या शादी मायरी जरा राजपूर होणी। शादी मायरी ने? हाँ। ते टायर लेन कचार आवसी मार्गनी? आवसी तर। ने? हेलो। हाँ। अरे मी प्रँक कॉल कर री, प्रँक कॉल। हाँ, हाँ। हाँ, तो प्रँक कॉल कर री का? ते काय सैजा? ए? ए, शादी को तो काय सैजा, मी प्रँक कॉल कर री को सोशल मीडिया। हो ले, एक तरफ होई गई। हा, ते काय डंपर वालो का तारन गाणो का कोणी? मारो तर। नाही रे, तर इंस्टाग्राम पर तर तारत तर आवे रे एक दोन। ते आवे ते। ते तर तू भारी चलाडते तू यार गाणो। ते चलाडनु पडे ते। ने तर कोण दुसरो दोस्तो लिखीन आप्यो की कोण तूच लिख्यो? मेल लिख्यो रे। ने रे, काय डंपर कन लिख्यो की काय कन लिख्यो? काय पोलो शादी होती रे। हा। अथ पुरायटा हिंद्रेंच्या छाक मागवलो ते चांखोर। हा। आमा रिकॉर्डिंग करले दिलो। हा। ओ ते काही बारचे पुरायटा असे डंपर ने बारा टायरा ने करीन गावे ते मी बी होते न। हा। बारी यो काय चालसे की नाही चालसे करीन ते पुरायटा हिंद्रे जू रेकॉर्डिंग करायले दन स्टुडियो मा जंगाय दे दो। हा, हा। मेरा तो तारो का आलो, पेलो गाणो का आलो वायरल होलो? पेलो कामन माय गोयली करीन रे। हा, ते आपणा दोस्तो का ते दुई तीन पॉइंट गाईन बताड दे। आपणा दोस्तो के? हा, आपणा दोस्तो का ते गाईन बताड दे। गाईन काय? चो कामन माय गोयली राचे पुरे दाडक्या गोयला करीन रे, असं होतं। हा, तर थोडं ढाल मेलिन गाई दे रे, तर आपण जो सामेल से रे, प्रँक कॉल कर री मी तेरे दोस्त सामेल से। असं। हा, असं से। गावणच पडसे की नाही? हो, गावणून पडसे रे, का की सोशल मीडिया पर छोडीस नी तेरे। असं। हा, असं से। चो बी वारलो चाल रे ते बाखण तीना को बी हेड दे असं जाई रे डंपर वालो। हे नी ते जो मतलब पेलो का आलो गाणो वायरल होलो चो पेल गाईन बताड। पेलो असा, ते बी असं काही राजपूर दाडक्या पेला मु नानास नानास न जाया करतला रे असं। हा। ते कामन माय गोयली, राते पुरे दाडक्या गोयला, कामन माय गोयली करीन। असं असं, असं करीन बनाई दे दिलो। हा, असं करीन नी? हा। अच्छा, ते चो बी मी बी सामेल लो रे, चो गाणो बी। सामेल लो की? हो, सामेल लो रे। हेमी डंपर वाला चाल रे, चो तो तुका गावनु पडसे यार, हेमी ट्रेंडिंग माणूस चाल रे, तेरे। डंपर वालो की? हो, डंपर वालो काल शब्द ज्यादा चाल रे, डंपर चो सामलाई दे रे। डंपर 12 टायरा वालो चाल रे रे। हो रे, 12 टायरा वालो, बस चो चाल रे, तो चो सामलाई दे, गाईन बताड दे रे यार। डंपर 12 टायरा काय? मैं तो को बार तो 12 टायरा काय कोणी ना, आम असं शादी मा जाणे बाज रहला रे। हा, हा। मारो टायरो फूट गयो को, टायरो लीन आव को ते बार। ए काई दोस्तो मोस्तोन गाड़ी टायरो मायरो फूट गयो ते बार। एमे कां को थो टायरो लाइन आप दो यार, राजपुर जाणो पड़से को हमें ते। ए, नी, नी रे, मैं प्रैंक कॉल कररी। हो, ते ओतेन समझ लो बार कि यो ते दोस्तो नंबर नी बे बार, यो तो दूसरा आन छे असे। अच्छा, नी, समझे यो। अच्छा। हाँ, अच्छा, ते काई गायन बताड़ दे यार, डम्फर वालो गानो, का की पब्लिक सुनसे रे। का की जो सिंगर ने, जो सिंगर कन। हाँ, हाँ। हाँ, तो गायन बताड़। असो छे ते डम्फर ने बारे टायरा तोसी जुवाने बारे लोपड़ा वाली। थोड़ो ढाल मेलिन ते गाव, हेडिस तू। ढाल मेलिन के? हाँ, ढाल मेलिन गाव का की सोशल मीडिया पर छुड़ीस रे तेरे म्हटले छे। असो। हाँ, असो छे। पब्लिक सामेल छे रे। हाँ। डम्फर ने बारे टायर तोसी जुवाने बारे लोपड़ा वाली। ओहो, यो ते मुसीन कोवाए वो। तोसी जुवाने मुकाने कोवाए। ओहो, यो ते मुसीन कोवाए वो। तोसी जुवाने जमलो ने कोवाए। असो होतलो रे। एक कावली गाय दे डम्फरन काय? ओ डम्फर ने बारे टायर तोसी जुवाने बारे लोपड़ा वाली। ओहो, यो ते मुसीन कोवाए वो। तोसी जुवाने मुकाने कोवाए। हाँ। ओहो, यो ते मुसीन कोवाए वो। तोसी जुवाने मुकाने कोवाए। हाँ। असो रे। अरे भारी जमाड़ रे तू तो सुतेली। ते जमाड़नुच पड़े यार, काई करे असो काई आखा जमाड़े ते आपणो भी धीराश्रय जमाड़े ते करे नाई रे ते। हाँ, बढ़िया, बढ़िया, काई मस्त आई री रे, वार्ता आई रे। तारो गाँव काई छे? मारो गाँव मेणी माता। मेणी माता नी? हो, आपणा मांगीलाल ओला वेंता। हाँ, हाँ, नी रे, चा, हाँ। हाँ। ती तो ज्यादा फेमस आई री रे, गाणो मस्त चाल रे। तेरे का के दोस्तो कमेंट कर्या करते रे, तार की लगाड़, लगाड़ करतला तेरे। हाँ, हाँ, डाल देजी, मैं भी देखिए सो अभी। हाँ, तो देखजी ने तार फोटो छे कि नी, फोटो भेज देजी। हाँ, ने दूसरा काला काला गाना चाल लगा रे, दूसरा वाली, मतलब, क्या गायन बताड़ दे रे। दूसरा नोवायन ने ओसा तीन एक गाना वायरल होई गेला रे। आखा ते मार चैनल पर सात गाना छे रे, बाकुन सात माइन तीन एक वायरल होई गेला। तो तीन कालक ज्यादा तुके वोट को लाई रे छो, गायन बताड़ दे रे, का की दोस्तों का भी मालूम पड़से कि हाँ, एरो एरो गाना गायन। हाँ, हाँ। हाँ। ते काई लिखला छे रे काफी मा, अभी फॉर्मूस नी आवता। हे ने? हाँ। हाँ, ये काई? हाँ, ते और बढ़िया और सब? हो, सब बढ़िया दादू। दोस्तों, सामलिन तुम कसो काई लाग्यो वीडियो? तो दोस्तों, वीडियो वारो लाग्यो है तो लाइक ने शेयर ने कमेंट करीन बताड़जो, का के तुंदरू बाईस वीडियो लावसे ने लावसे हमेशा। तुंदरू बाईस नया नया वीडियो लावसे दोस्तों, तो सपोर्ट करजो। बस मैं असो कहने चाही री, का की दोस्तों सपोर्ट करो तो मैं भी नया नया लावा।